हमनी रोज दिन बोलत থাকিला जे सब कोई एकत्रित होके रहे लगी, एकत्रित होके रहे लगी। यदि हमनी के दल संगठन गिलाई यदि एकत्रित होके ना रहबेन तो हमनी गिला की एकत्रित होके रहे। अकल दल संगठन गिलाई आवाज उठाई के बोलबेन जे हाँ हमनी एकत्रित होबो, सेरकम हले ना होई जे डायरेक्ट मीटिंग माटांग बैठ के एकत्रित होके लगी, तबे हमनी के दल संगठन के ऊपर हमनी के माने भरोसा एकदम पूरा रही। समन के जोहार स्वागत करत हो और एक नतून वीडियो में। तो आज के वीडियो बहुत ही इंपॉर्टेंट होने वाला है, तो सेकर लगे वीडियो को पूरा कंटिन्यू देखवा लगते, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देवा। तोहरे जाने के सिर्फ पारला जे हमिन के आसाम के आशा यानी कि हदो अकम आदिवासी छात्र होता दुटा भागे भाग हो है, जखन कि हमनी ए ग्रुप और बी ग्रुप बोल के जाने के सिर्फ पारला। और ए ग्रुप और बी ग्रुप के यूनिफिकेशन ग्रुप दी गई, यानी कि एकत्रितकरण ग्रुप दी गई, एक बार्ता प्रेरण करल जाए, जहाँ कि 18 नवेम्बर से लेके 25 नवेम्बर भितरे दुयोटा ए और बी दुयोटा ग्रुप एकत्रित होए लगी। और ये कितना सक्सेसफुल हो हमनी परवर्ती समय में जाने खातिर पारबो। और सच के बात इतना है कि हाँ हमनी के संगठन है इटा दुटा भागे भाग हो, इटा हांदर लगन बहुत एक माने बेया खबर, जाके नाकि हमनी निजके दुख अनुभव करिला। हमनी सबे दिन बोलिला जे एकत्रित होके रहे लगी, एकत्रित होके रहे लगी, किंतु हमनी के यदि दल संगठन गिला यदि भाग भाग होके रहबे तो हमनी के किरकम एक समस्या के सम्मुखीन होके लगा होइता हमनी जे उपलब्धि करे के सिर्फ पारिला। हमनी रोज दिन बोलत থাকিला जे सब कोई एकत्रित होके रहे लगी, एकत्रित होके रहे लगी। यदि हमनी के दल संगठन गिला यदि एकत्रित होके ना रहबेन तो हमनी गिला की एकत्रित होके रहे पारबो। तो सेकेर लागिन ए और बी ग्रुप दुयोटा नाकि एकत्रित होके रहे लगी, इटा हमनी दिगे सो आशा भरोसा करती, जाके चलते नाकि आज यूनिफिकेशन ग्रुप दिगे से এই বার্তাটা প্রেরণ করল যায়। অকল ইউনিফিকেশন গ্রুপ দিকে সে এটা প্রেরণ করল যায় সেরকম কোনো বাত নহয়, অল আসাম আদিবাসী এটা সোচে না যে একত্রিত হয়ে রহে লাগি। অকল দল সংগঠন গিলাই আওয়াজ উঠাই के বলবেন যে হ্যাঁ हमनी একত্রিত হবো, সেরকম হলে না হয়ে যে ডাইরেক্ট মিটিং মাটাং बैठ के एकत्रित होके लगी, तबे हमनी के दल संगठन के ऊपर हमनी के माने भरोसा एकदम पूरा रही। कारण हमनी এখন ए ग्रुप के सपोर्ट करबे ना बी ग्रुप के सपोर्ट करबे, एकदम माने देखा देखी हमनी भाग भाग हो जाती। तो एरकम हले किरकम हमनी के समस्या गिला के सरकार के आगू में हमनी डांगे कैसे पारबो, यानी कि बोले कैसे पारबो। तो सेकेर लागिन एकत्रित होके बहुत जरूरत है, तबे हमनी जिकुनु समस्या जिकुनु क्षेत्र में सरकार के आगू में माते कैसे पारबो। ओई खातिर हमनी सागे हमनी जिगला हमनी के समस्या है बहुत लेट से पाती किन्तु অলপ देरी से पाती। यदि हमनी एकत्रित होके रहबो तो निश्चय बहुत जल्दी पारबो। तो सेकेर लागिन आजकेर इस भिडियोटा प्रत्येकटा आदिवासी सामने पहुँचाए देवा, যাতে प्रत्येक गम पाइक लगी जे आशा यानी कि हदो अकम आदिवासी छात्र हन्थाके दुटा भागे जी भाग हो ओके यूनिफिकेशन ग्रुप दिखे से एकत्रित होके लागिन 18 तारीख से लेके 25 तारीख तक भितरे माने ओদেরকে समय देहे ओटा भितरे माने सब एकत्रित होके लगी बोलके ओদের दिखे से बार्ता प्रेरण करे। এটা অকল ইউনিফিকেশন গ্রুপ दिखे से बार्ता प्रेरण करे সেরকম बात নহয়, এটা অল आसाम आदिवासी चाहे ना जाते हमनी के आशा एक होके रहे लगी। तो सेकेर लागिन हमरे दिखे से आशा और दुआ है बहुत जल्दी हदो अकम आदिवासी छात्र हन्था एकत्रित होके एक ভাল हमनी के गुट बनी, जहाँ नाकि हमनी आशा और भरोसा ऊपर पूरा रही। तो सेकेर लागिन आजकेर इस भिडियोटा ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देवा, प्रत्येकজন आदिवासी सामने पहुँचे लगी। आजकेर इस भिडियोटा অকল ইউনিফিকেশন গ্রুপ दिखे से बार्ता प्रेरण करे সেরকম बात নহয়, অল आसाम आदिवासी चाहते जे दुटा ग्रुप भाग हो है, जे दुटा ए और बी এটা बहुत जल्दी एकत्रित হোক और आशा একটা কটকটিয়া গুট হোক তারে কামনা করতেন। গরবিন হেব্রম আর প্রদীপ নাগ এই দুটা গ্রুপ একত্রিত হোক আর ভাল একটা কটকটিয়া গুট बनक तारे कामना करती। तो सेकेर लागिन मैं भी आज के इस वीडियो तोहरे लागिन बनाला, जाते सब कोई अपन अपन मंतव्य गिला कमेंट बॉक्स में लिख के जानाबा बोल के आशा रखो। और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो, प्रत्येक आदिवासी जाने लगी जे 18 तारीख से लेके 25 तारीख तक जिनकी दिन बैन दे और दिन भितरे नाकि एकत्रित होके जी बार्ता प्रेरण करे এটা যাতে सक्सेसफुल हो तारे कामना करत आशा रखो। आज के इस वीडियो तोहरे ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देबा। तो हेरे आज के छोटा मोटा वीडियो जल्दा वीडियो बहुत इंपॉर्टेंट रहे। तो आज के लगिन इतना फिर से नतून एक वीडियो में। तो आज के लगिन बाय बाय जोहार।